का हलवा भाल्लो रउआ लोग के गोड़ धके गोड़ लगातानी त आ गइल बारी लेके भोजपुरी में एगो नया समाचार। तक नया समाचार सुने खातिर हमार चैनल के पहले सब्सक्राइब करीब जा। नया समाचार ई बाकी खेसारी लाल यादव जी के नया सॉन्ग आ रहल बा 26 भोजपुरी पर और सॉन्ग के नाम बा बारात तोहर फिर जाई। और इस सॉन्ग के राइटर कृष्णा बेदर्जी जी और धमाकेदार म्यूजिक डायरेक्टर आर्या शर्मा और वीडियो डायरेक्टर पवन पाल जी है। तो रउआ लोग तैयार हो जाए गाना सुने खातिर 6:45 में आबाता तो देर कवना बात। और दूसरा समाचार बा विजय चौहान जी का, जिनका गाना आबाता घाम लाग जाए और इस गाने का गीतकार है सोनू सरगम जी और संगीत दिए हैं अंजनी सिंह। तो रउआ लोग तैयार हो जाए सुबह साढ़े। अगर रउआ लोग के वीडियो अच्छा लागल बा त वीडियो को लाइक कर दें और चैनल पर नया बनी जाता तो चैनल के सब्सक्राइब कर दे। धन्यवाद, फिर मिलब अगला वीडियो के साथ।